जित्थै जित्थै परमात्मा ने मौत लिखी दी ऐ, बमारी लिखी दी ऐ, समां लिखे दा ऐ, उत्थै उत्थै जाइयै प्राण निकली जंदा। हर इंसान गी परमात्मा ने कर्म भोगने लेई भेजे दा, जेह्ड़े अस कर्म करी आए दे आं, उ'नेंगी भोगै करने। और जेह्ड़े अज्ज करा दे आं, एह् अग्गें जाइयै भोगने। अज्ज चंगे करी लैचै, कल सुख पागे। कर्म साढ़ा जन्म जन्म पीछा नहीं छड़दे। और असेंगी अपनी मौत दी खबर नहीं है। जिन्हें जानी लिया मौत दी खबर, ओह् परमात्मा दी भक्ति विच लीन होए। इक बारी बाबा गुरु नानक देव जी ने मर्दाने गी पुच्छेआ, "मर्दानेआ, बंदे कोला मौत किन्नी दूर है?" मर्दाना बोलेआ, "गुरु जी, अज्ज दा दिन चढ़ेआ है, कल दा दिन चढ़दे खरै दिक्खना नहीं दिक्खना।" ते बाबा जी बोले, "मर्दानेआ, बड़ी दूर मौत दस्सी है।" उ'नें बाले गी पुच्छेआ, "बालेआ, तू सना।" आखन लगा, "गुरु जी, अज्ज दा दिन चढ़ेआ है, गरूब होंदा दिक्खना है, खरै नहीं दिक्खना।" आखन लगा, "तू भी बड़ी दूर मौत दस्सी।" उ'नें आखेआ, "गुरु जी, तुस दस्सो, मौत किन्नी दूर है बंदे कोला?" ते बाबा जी बोले, "मर्दानेआ, मौत बंदे कोला सवा गिट्ठ दूर बैठी दी है।" "बाबा जी, की प्रमाण है कि सवा गिट्ठी पर मौत बैठी दी है?" उन्नै आखेआ, "प्रमाण में दिन्ना, जेह्ड़ा अस श्वास लैने आं, साह् लै दे आं, एह् सवा गिट्ठ मूंहा चा बाह्र निकलियै जंदा। कोई दूआ बंदा सवा गिट्ठ बंदे कोला दूर होऐ ते ओह्दे मूंहा दी बाह्र आन लगी पौंदी ऐ, हवा आन लगी पौंदी ऐ। सारा श्वास सवा गिट्ठ बाह्र जंदा ऐ ते फिर अंदर औंदा ऐ। मर्दानेआ, जे बाह्र गेदा अंदर नेईं आवै ते मरो मरे दा ऐ, ते जे अंदर आई जा ते जींदा।" सवा गिट्ठी पर मौत बैठी दी है, पता नहीं केह्ड़े वेले श्वास बाह्र छुट्टे दा अंदर औना जां नेईं औना। मौत है। धर्म प्रेमी बंधु, कुछ संसार विच औंदे न, चली जंदे। कुछ औंदे न ते जाने दा बाद भी नहीं जंदे, मरने दा बाद भी नहीं जंदे, उंदे नां रौंह्दे। जिन्हें परमात्मा गी जानी लिया, मौत गी जानी लिया, ओह् अच्छे कर्म करदे न। साढ़ा द्वारका शास्त्री त्याग करियै, माया दा त्याग करियै, दूआ कोई शास्त्री नहीं होया जिसने, अजें भी मिगी नहीं लब्भा कोई जिसने माया दा त्याग किया, उसने अपनी घ्रिस्ती भी दान करियै देई ओड़ी। बस्तर ते खोले, घ्रिस्ती भी दान करियै देई ओड़ी। जेह्ड़े किश कम्म करी जंदे, मालक उ'नेंगी अपने कन्नै जोड़ी लैंदा, उं'दे बी नांऽ चलदे रौंह्दे। अज्ज शास्त्री दे समाधि पर बी मेले लग्गा दे, दूआ शास्त्री नहीं कोई बनेआ। धर्म प्रेमी बंधु, पिछले जन्में दी भक्ति कारण परमात्मा अपने खास कुसै आत्मा गी संत बनाइयै भेजदा, "जाओ संसार च ज्ञान देओ।" ओह् आनियै असेंगी ज्ञान दिंदे। पिछले जन्में दी भक्ति। गुरु नानक देव जी थोड़ी जेही होश संभाली ते धनवान हा, पिता भी अमीर हा। उन्हें पैसे दित्ते 20 रपेऽ, उस वेले 20 रपेऽ भी कुसै कोल होंदे हे। 1469 ईस्वी च जन्म होया बाबे जी दा। ते 20 रपेऽ दित्ते, "जा नानक, खरा सौदा खरीदिया जेह्दे विच लाभ होऐ, दुकान पानी है।" ते बाबा जी गेआ ते रस्ते च विचार करदा जा दा, पिता ने आखेआ, "जेह्दे विच लाभ होऐ, ज्यादा फायदा होऐ, ओह् सौदा खरीद।" ते बाबे जी दी समझ च आया, 20 रपेऽ दा सौदा लेआ ते लंगर लाया ते खलाई आया, भुक्खें गी खलाई आया, संतें गी खलाई आया। घर आया, पिता ने पुच्छेआ, "नानक, केह् सौदा आंदा ऐ?" उन्नै आखेआ, "में भुक्खें गी रुट्टी खलाई आया, मिगी एह्दे कोला बधियै लाभ आह्ला होर सौदा कोई निं लब्भा।" धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज बी 20 रपेऽ दा लंगर उस बेल्ले दा लग्गे दा, अजें बी निं मुक्केआ। अद्धी राती गुरुद्वारे च चली जाओ कुतै ते लंगर मिलदा ऐ, व्यवस्था होंदी। पिता ने उसी गुस्से कन्नै चंड मारी। पिता ने नहीं जानेआ उसी, लेकिन ओह्दी भैन ने उसी जानी लेआ कि मेरा वीर जेह्ड़ा ऐ फकीर ऐ, एह् रब्ब दा। उन्नै पिता गी आखेआ, "तूं वीर गी जानेआ नहीं, ओह्दी रूहानियत मिली परमात्मा कन्नै।" बाकी किश गुरुएं शास्त्र कन्नै झुकाया, धर्म दी खातर शीश दित्ते, धर्म दा उप्पर अड़ियै। गुरु गोबिंद सिंह जी ने चार अपने लाल बारी ओड़े धर्म दी खातर, दो नीहां विच चनोई गे, दो युद्ध विच शहीद होई गे। पूरा परिवार ऐ जेह्ड़ा धर्म दी खातर बारी ओड़ेआ। गुरु नानक देव जी ने शास्त्र नहीं चुक्केआ, उन्हें रूहानियत दी ताकत कन्नै सारें गी अपना रूप दस्सी ओड़ेआ। 1500 ईस्वी दे विच बाबर दा राज हा। बाबर ने मर्दाने दे वाले गी ते बाबे जी गी अंदर जेल च देई ओड़ेआ। चक्की दित्ती पीह्ने वास्तै, कैदियें लेई आटा पीह्ना ऐ, आटा पियो। मर्दाना बी चक्की चला दा, बाला बी चला दा। गुरु नानक देव दी सुरती जुड़ी दी, माला जपा दा, चक्की अग्गें चला दी ऐ, आटा भुजा दा। सपाहियै ने जाइयै सनाया बाबर गी कि इक ऐसा संत जेला बिच ऐ, चक्की अपना आप चला दी ऐ। बाबर आया, दंड मस्तक प्रणाम कीती, कैदियें गी छोड़ी ओड़ेआ। बाबा जी दे अग्गें दंड मस्तक होइयै शीश झुकाई ओड़ेआ। उन्नै अपनी शक्ति कन्नै हर इक कौम दी जात पात गी नहीं दिक्खेआ, जेह्ड़ा उसदा नाम सिमरदा, ओह् इक स्वरूप ऐ। जेह्ड़े किश करी जंदे, ओह् मरने दा बाद बनी जंदे, जेह्ड़े अच्छे कर्म करी जंदे। धर्म प्रेमी बंधु, केई मिसालां ने, केई इतिहास ने। कोई पूर्ण गुरु मिली जा ते फिर शिष्य दा तरै भी की नहीं? शिष्य गै नहीं गुरु दा सिमरन करदा, गुरु भी शिष्य दा सिमरन करदा। पंजवीं पातशाही गुरु अर्जन, तुसें गी केह् याद आया ऐ? तुंदी अक्खियें च पानी आई ऐ। बाबा जी बोले, गुरु अर्जन देव जी बोले, "हे सिक्खो, मिगी अपना इक शिष्य याद आई गेआ। मैं उस अल दिक्खियै बड़ा निडाल होइयै मेरी अक्खें च पानी आई गेआ, ओह्दी भक्ति गी दिक्खियै।" ओह् आखन लगे, "गुरु जी, शिष्य ते बड़े दिक्खे, गुरु दी भक्ति करदे, सिमरदे, ओह्दा याद करदे, गुरु नहीं कोई ऐसा दिक्खेआ जेह्ड़ा शिष्य आह्ली बक्खी दिक्खियै ध्यान रक्खै, सिमरन करै। तुस शिष्य दा चेता करो।" आखन लगा, "मेरा शिष्य है गै नेहा।" आखन लगे, "असें उस गुरु दे कृष्ण हां, उस शिष्य दे दर्शन करने ने, उस शिष्य कन्नै सानू मिलाओ, कनेहा ओह् शिष्य ऐ? धन्न ऐ तुंदा शिष्य, जिसी तुस याद करा करदे।" उन्नै आखेआ, "दिक्खना मेरा शिष्य?" उन्नै आखेआ, "हां महाराज, दिक्खना ऐ।" गुरु अर्जन देव ने चिट्ठी लिखी। चिट्ठी पर लिखेआ कि अगली सरगांद 7 दिनें रेही ऐ ते 500 रपेऽ दा लंगर करना ऐ गुरुद्वारे विच। चिट्ठी उसी दित्ती, पढ़ेआ नहीं ऐ, जा लेई जा, फलानी फलानी जगह फलाना फलाना शिष्य ऐ, कन्नै दर्शन करी आने, कन्नै चिट्ठी देई आने। ओह् सिक्ख लेइयै गेआ। पुछदा पुछदा जिसलै पुच्छेआ ते जिसलै घर दिक्खेआ, कक्खें दी कुल्ली, कोठा ढट्ठे दा, बरगे लमकै दे, बड़ी गरीब। सिक्ख गेआ, उन्नै आखेआ, "भाई, तुगी गुरु ने याद कीते दा ऐ।" नच्चन लगी पेआ, बड़ा खुश होया। धन मी गरीब नमाना, मेरा गुरु बादशाह मिगी याद करा, मेरे जी दा सिमरन करा दा, मिगी याद करा दा। घराली ने सुनेआ, ओह् बी बड़ी खुश। ओह् जेह्ड़ा सिक्ख गेदा, आखन लगा, "नच्चा दे बड़े ओ, कुतै चिट्ठी ते सुनी लैओ, केह् लिखे दा?" उन्नै आखेआ, "सना पढ़ियै।" चिट्ठी पर लिखे दा कि सत्तें दिनें संगरांद ऐ ते 500 रपेऽ दा लंगर करना गुरुद्वारा आनियै, तेरी ड्यूटी लग्गी ऐ। होर नच्चन लगा। ओह् जेह्ड़ा सिक्ख चिट्ठी लेइयै गेदा, ओह् आखा, "नच्चा ते बड़ा ऐ, तेरे कोल ते आना निं लभदा, तेरा ढट्ठे दा कोठा, 500 रपेऽ दा लंगर कुत्थूं करना तूं?" आखन लगा, "मूर्खा, जिन्नै ड्यूटी लाई ऐ ना, लंगर दी बी चिंता उसी गै होनी ऐ, मिगी कोई फिकर नहीं। मेरे गुरु गी पता ऐ मेरा शिष्य गरीब ऐ, ओह्दे कोल पैसे नहीं ऐ, ते जानी जान जेकर मेरी ड्यूटी ला दा ते बंदोबस्त भी उन्न गै करना, मेरे कोल ते कुछ भी नहीं।" ओह् आखन लगा, "में लंगर खान औना, दिक्खना तूं कुत्थूं लंगर लाना ऐ।" आखन लगा, "आई जा।" 5 दिन लंघी गे, कोई बंदोबस्त नहीं होया। छेमें दिन घरै आह्ली लगी आखन, "भले लोका, जे गुरु दे हुक्म कन्नै लंगर नहीं लग्गा, सानू हुक्म दित्ते दा ऐ, ते एह्दे कोला मरी जाना चंगा ऐ।" उन्नै आखेआ, "भलिये लोके, अजें दिहाड़ी पेई दी ऐ, इक पल विच अक्ख झमकदे गुरु किश ना किश करी ओड़दा ऐ परमात्मा, तू कैह्ली चिंता करा दी ऐ?" उस्सै बेल्लै इक ढंडोरे आह्ला ढोल लेइयै बजांदा बजांदा आया। ओह् केह् आखा दा कि बादशाह दे दरबार विच इक ऐसा पहलवान आए दा ऐ, ओह्दे कन्नै कोई निं घुला ऐ। ओह् पहलवान पहलवाना गी मारी गै ओड़दा ऐ, ओह्दे कन्नै कोई निं घुला। ते बादशाह ने नाम रक्खे दा ऐ, ते जेह्ड़ा इसी ढाई लै, उसी 1000 रपेआ देना, ते जेह्ड़ा ओह्दे कोला ढट्ठी जा, उसी 500 देना। जि'यां ढंडोरा सुनेआ, घरै आह्ली गी लगा आखन, "भलिये लोके, बनी गेई कम्म।" उन्नै आखेआ, "केह् होआ?" उन्नै आखेआ, "बादशाह दा पहलवान आए दा, जेह्ड़ा ओह्दे कन्नै घुलै, जे ढाई लै ते 1000 रपेआ, जे ढट्ठी जा ते 500 रपेआ।" ढाना ते कुतै रेहा, ओह्दे कन्नै बड़े-बड़े पहलवान निं घुलै दे, मेरे जेह् ने ओह्दे कन्नै केह् घुलना ऐ? उन्नै मिगी मारी ओड़ना। 500 रपेआ ढट्ठने आह्ले गी थ्होई जाना ऐ, ओह् 500 रपेआ लेइयै मिगी निं रोयां, खुशी कन्नै जाइयै लंगर करी आवेआं गुरुद्वारे दे बिच जाइयै। ये तन विष की बेलरी, गुरु अमृत की खान, शीश दित्ते जे गुरु मिले तां भी सस्ता जान। गुरु दा नां चढ़ियै मरी जागे, असें बैकुंठ मिली जाना। सवेरे गेआ, बादशाह जाइयै पेश होई गेआ। "में घुलना पहलवान मस्कीनिये कन्नै।" मैदान विच गेआ, पहलवान मस्कीनी ने दिक्खेआ, बड़ा बड्डा पहलवान हा, बाहरले देश दा। उन्नै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "घरा तंग ही, घर लड़ियै आए दा, मरने वास्तै आई ऐ मेरे कोल, तू केह् मेरे कन्नै घुलना? मेरे कन्नै बड़े-बड़े पहलवान निं घुला दे, तू कुत्थूं आई ऐ घुलने वास्तै? दुखी ऐ?" उन्नै आखेआ, "में दुखी नहीं ऐ, में खुश आं, मरने च भी में खुश आं, तू मेरे कन्नै घुल।" उन्नै आखेआ, "कारण केह् ऐ घुलने दा, मिगी समझा, तू की मरने दी बाजी लाई दी ऐ?" आखन लगा, "मिगी गुरु दा हुक्म होए दा, 500 रपेऽ दा लंगर करना। मेरे कोल 500 नहीं, मी इस वास्तै तेरे कन्नै घुलना ऐ कि तू मिगी मारी ओड़ना ऐ, मी ढट्ठी जाना ऐ, ते 500 रपेआ बादशाह ने ढट्ठने आह्ले गी बी देना ऐ, ते मी अपने घरै आह्ली गी सनाइयै तां भलेआ लोके 500 लेइयै ते लंगर लाइयै में गुरुद्वारे, मी तां घुलने वास्तै, मी गुरु दे हुक्म गी पालन करना।" पहलवान मस्कीनिया रोया। उन्नै आखेआ, "धन्न तेरा गुरु ऐ ते धन्न तू ही ऐ। जा, मिगी अपने गुरु दा दीदार करागा, दर्शन करागा। मी बारे जन्ना तेरे गुरु दे, ते मी ढट्ठी जाना, तुगी 1000 रपेआ लब्भी जाना ढाने दा मिगी, ते मिगी 500 रपेआ लब्भना ऐ, मी 1500 गै तुगी देई ओड़ांगा, ते तू मिगी अपने गुरु दे दीदार कराई ओड़, दर्शन कराई ओड़।" कैसा गुरु ऐ ते कैसा शिष्य। एह् कोई कत्थी गल्ल नहीं करा दा, ग्रंथ साहब बिच एह्दा जिक्र ऐ पहलवान मस्कीनिये दा। जिस बेल्लै पहलवान मस्कीनिया ढट्ठिया ते 1500 रपेऽ दा लंगर जाइयै कीता, उसी भी गुरु दे दीदार कराए। सज्जनो, जेह्ड़े इक दा उप्पर होइयै मरदे न, उंदा बंदोबस्त ओह् करदा ऐ परमात्मा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। लाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, हर जीव ने कोई गुरु बनाना चाहिए और नाम का सिमरन करना चाहिए। इक बारी देव ऋषि नारद ने विष्णु भगवान गी पुच्छेआ, "भगवान, नाम दी महिमा दा ते गुरु दे दर्शन करने दा, सच्चे संत दे दर्शन करने दा केह् लाभ होंदा?" विष्णु भगवान बोलेआ, "देव ऋषि नारद, नाम दी महिमा दा वर्णन सारे संसार दे दरख्त कदे कलमा बनी जान, समुंदर स्याही बनी जा, ते लिखनी लिखी नहीं जाई सकदी। मैं तुगी केह् सनां? फिर भी तू पुच्छेआ ते मैं तुगी दस्सना। जा फलाने फलाने जंगल विच इक कावां दा बच्चा, उसी पुच्छेआ कि गुरु दे दर्शन करने ते नाम सिमरन करने दा केह् लाभ होंदा?" देव ऋषि नारद गेआ, जेह्ड़ी जगह स्थान दस्सेआ, उत्थै वाकया कावां दा बच्चा ऐ। देव ऋषि नारद ने पुच्छेआ, राम राम आखेआ ते उसी आखन लगा, "मैं तेरे कोल कि'यां आया?" कावां दा बच्चा बोलेआ, आखन लगा, "तू मेरे कोल आया है कि नाम दी महिमा दा केह् वर्णन है, नाम सिमरने कन्नै केह् लाभ होंदा है ते गुरु दे दर्शन करने कन्नै, सच्चे गुरु दे संत दे दर्शन करने कन्नै केह् लाभ होंदा है?" एह् गल्ल पुच्छना ऐ। उन्नै आखेआ, "हां।" जि'यां उन्नै राम राम आखेआ देव ऋषि नारद ने, उन्नै सनाया कक्ख नहीं, इक बारी उस्सै बेल्लै जोर दी ककार जेही मारी ते मरी गेआ। देव ऋषि नारद वापस आया, आखन लगा, "उन्नै कक्ख नहीं सनाया, पन्छानी लेआ मिगी, तू एह् गल्ल पुच्छन आया ऐ ते सनाया कक्ख नहीं, ओह् मरी गेआ।" भगवान विष्णु बोलेआ, "जा हुन फलानी जगह तोते दा बच्चा, उसी पुच्छेआं।" तोते दे बच्चे गी पुच्छेआ, ओह् बी मरी गेआ। फिर आया, आखन लगा, ओह् बी मरी गेआ। ते आखन लगा, "जा फलानी जगह जट्टे दे घर गौ सूई, बच्छा दित्ता, उसी पुच्छेआं।" देव ऋषि नारद गेआ, जाया दिक्खेआ, बच्छा बी बोली पेआ, अऊं मरी गेआ ओह् बी। वापस आया, आखन लगा, "त्रै मौतां होई गेइयां, मेरा नां पाप चढ़ेआ ते दस्सेआ कुसै ने निं। भगवान जे दस्सना ऐ ते तुस गै दस्सो।" आखन लगा, "जा, हून निं मरदा, जेह्दे कोल हून भेजङ, ओह् तुगी सनाई देग।" "कुत्थै जां?" उन्नै आखेआ, "फलाना फलाना राजे दे घर पुत्तर होआ, उसी पुच्छेआं।" देव ऋषि नारद बोलेआ, "कां मरी गेआ, मेरा केह् बिगड़ेआ? तोता मरी गेआ, तां केह् होई गेआ? बच्छा मरी गेआ, ते जे राजे दा पुत्तर मरी गेआ ते मिगी निं होन लगा, उल्लै फांसी देई ओड़नी, मरवाने दी सलाह ते नेईं करै।" विष्णु भगवान बोले, "नेईं, हुन तू मरना नेईं, तेरा प्रश्न दा हल निकली जाना।" गेआ देव ऋषि नारद, जिस राजे कोल भेजेआ, ओह्दे घर राती दा पुत्तर होआ। राजा बड़ा खुश होआ, आखन लगा, "राती दा मेरे घर जागत होआ, ते एड्डा बड्डा देव ऋषि नारद संत मेरे बेह्ड़ै आया, ओह्दे चरण धोते, पूजा कीती, मत्था टेकेआ, मेरे पुत्तरा गी आशीर्वाद देन आया होगा।" आखन लगा, "आया ते आशीर्वाद देन, पर आशीर्वाद में अपने ढंग कन्नै देना।" "किस ढंग कन्नै देना?" उन्नै आखेआ, "इक कमरा होऐ एकांत, दो दरवाजे होन, इक अग्गै होऐ, इक पिच्छै होऐ, अंदर होर कोई निं होऐ, पिछली बक्खी बी कोई निं होऐ।" मनै च सोचेआ, जे जागतै गी पुछदे मरी गेआ ते पिछला दरवाजा निकली जांग, नट्ठी जांग। राजे ने आखेआ, "ऐसा कर दिन्ने आं।" बच्चे गी अंदर कमरे दा छोड़ेआ, सारे पिछली बक्खी कोई निं, दो दरवाजे, अंदर छोड़ेआ। ते जिसलै देव ऋषि नारद लंघेआ, रानी गी बी बाहर कड्ढी ओड़ेआ, ते जागतै ने गड़ाका मारेआ, हस्सी पेआ। इक दिन दा जागत बोली पेआ। परमात्मा केह् निं करदा, पत्थरै बिच बोली पौंदा, पत्थरै च बुलाया उसी, उत्थै प्रगट होई। जागत बोली पेआ, आखना, "देव ऋषि नारद, मेरी प्रणाम स्वीकार, प्रणाम स्वीकार कर, मैं प्रणाम करना तुसी, तू ब्रह्मा दा पुत्तर है। आखदा, मैं आया कि'यां तेरे कोल? आखदा, एह् पुच्छना ऐ कि गुरु दे दर्शन करने कन्नै, सच्चे संत दे दर्शन करने कन्नै ते राम राम आखने कन्नै केह् लाभ होंदा? आखना, इ'यै गल्ल पुच्छनी ऐ। नाम दी महिमा दा केह् वर्णन होंदा, केह् फलादेश? आखदा, अजें नहीं पता लग्गा? आखदा, नहीं। आखदा, फिर तू मिगी पन्छानेआ गै नहीं। आखदा, केह् पन्छानना, मैं तुगी दिक्खेआ गै हून। आखन लगा, मैं पन्छानी लिया तुगी, तां गै तुगी प्रणाम कीती, तेरा नाम दस्सेआ, तू देव ऋषि नारद ने। आखन लगा, तू कि'यां पन्छानी लिया? आखदा, मैं उ'ऐ कामां दा बच्चा आं, देव ऋषि नारद, जिसी तू दर्शन दित्ते, तू सच्चा संत हा, ते राम राम मिगी सनाया, ते मेरी कामां दी जूनी बिच्चा मुक्ति होई गेई, जून गै छुड़की गेई। खरै किन्ना चिर ढेर फरोलने ते कामां दी जूनी च रौह्ना हा। एह् सच्चे संतें दी निशानी होंदी ऐ, मेरी मुक्ति गै होई। और मिगी फिर जन्म मिलेआ, मैं तोते दे अंडे दे रूप विच पैदा होया, मैं तोता बनेआ। तू फिर मेरा पीछा कीता, फिर आनियै राम राम सनाया ते दर्शन दित्ते, फिर मेरी मुक्ति होई, फिर मैं गवा दे गर्भ विच चली गेआ, बच्छा बनियै जन्म लिया। तू फिर आया पिच्छे ते फिर आनियै राम राम सनाया ते दर्शन दित्ते। अज्ज तेरी खातर ते राम राम नाम दी महिमा दी खातर अज्ज इंसान दा चोला मिलेआ और इक बादशाह दा घर जन्म होया, बादशाह दा पुत्तर बनेआ। धर्म प्रेमी बंधुओ, संत जन्म जन्म पीछा करदे न अपने शिष्य गी तारने वास्ते। हर जन्म विच रिश्ता बनदा ऐ, पर जे कोई चज्जा दा संत होऐ ते चज्जा दा शिष्य होऐ। अज्ज बड़े न गुरु बनी जा दे, शराब पिया दे, मीट खा दे, गुरु बने दे, सारी ध्याड़ी मंगदे रौंह्दे न। बड़े बड़े अच्छे चोले पाए दे न, बधिये बधिये, भजन भी चंगे गांदे न, ते शामी बेल्लै ठेके पर लैन लग्गी दी होंदी उं'दी, ओकड़े बस्तर तुआरी ओड़दे, झोला रक्खे दा ते ठेका लब्भा ते उत्थै पी लैंदे। ओह् बी संत। नकल बिच असल, असल बिच नकल बड़ी दी ऐ। ओह् बी गुरु बने। कुसै गी स्हेई मार्ग समझाओ, मीट शराब नेईं खाना चाहिदा, कुसै बी नशे कोला दूर रौह्ना चाहिदा ऐ, परमात्मा दी भक्ति करनी चाहिदी, सिमरन करना चाहिदा, अच्छे कर्म करने चाहिदे। रोज मंदर जाचै, भजन बी चंगे गाचै, ते कम्म करचै कबत्ते, ते मंदर बी सज्जनो पार नेईं लांदा, गुरु बी पार नेईं लांदा। पार सानू लांदे साढ़े कर्म। जे कर्म चंगे करगे ते तां पार लगगे, नेईं ते नेईं लग्गी सकदे। जिन्नी मर्जी भक्ति करचै, भक्ति निष्फल ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। लाल कृष्णा की। धर्म प्रेमी बंधुओ, आखदे न, जन्म लिया ते केह् लेई आया बंदा, ते मरी गेआ ते केह् लेई गेआ? मुट्ठी बांध कर आया बंदा, हाथ पसारे जाएगा। जिसलै जन्म लैंदा ते मुट्ठां बंद होंदियां, बच्चा जन्म लैंदा ते जिसलै मरदा जुआन होइयै ते घरै दे दोए हत्थ खोह्लियै छाती पर धरदे, भई एह् किश निं लेआ दा। ओह् लेआ दा बी होंदा जी, ते लेइयै आए दा बी होंदा जी। केह् लेइयै जंदा ऐ ते केह् लेइयै औंदा ऐ? ओह् लेइयै औंदा अपने कर्म, ते जेह्ड़े इस जीवन विच जन्म ले दे पुन्न पाप कीते न, एह् परमात्मा पंड बनियै सिरा पर भेजदा ऐ, "जा बच्चू, तू कीते ते तूं गै भोगने न।" अस फिर जन्म लैने आं, ओह् कर्म भोगने। हुन कोई पुच्छै, अगला सिरा कु'न्नै दिक्खेआ? एह् गलत गल्ल ऐ। अज्ज जेह्ड़ा बुरा करै दे न, ओह् सुखी न, जेह्ड़े चंगा करै दे न, ओह् दुखी न। ते भोगने दा केह् कारण पता लगदा? ओह्दा दृष्टांत दिन्ना। जेह्ड़े अज्ज बुरा करै दे न ते सुख भोगा दे न, कक्ख निं होआ दा उ'नेंगी, ओह् पिछले जन्म चंगे करी आए दे न ते उं'दा फलादेश भोगा दे न। जेह्ड़े अज्ज करा दे ना, जिसलै ओह् भोगङन ते पता फिर लग्गना, भोगने ना ओह् भी। मरने दे बाद परमात्मा ने पुन्न पाप कन्नै भेजने न, पंड बनियै सिरै पर, जा भोग जाइयै, तूं कीते ते तूं गै भोगने। और एह् जेह्ड़े भोगने बी ना, एह् बी अपने अपने ने, अद्ध कुसै गी नहीं मिलना। जेह्ड़ा परमात्मा दी भक्ति करै, परमात्मा स्वरूपी धन कमा, ओह् बंडोंदा गै नहीं। ना चोर चोरी करी सकदा, ते ना भ्रा भ्रा कोला लेई सकदा, ना कुसै गी हिस्सा थ्होंदा। जेह्ड़ा भक्ति करदा, जेह्ड़ा सिमरन करदा, ओह्दे कन्नै गै जंदा। धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै गरीब इंसान जरूर होऐ, कर्म अच्छे होन, कर्म अच्छे करै, समझी लैओ, अमीर ऐ, धनवान ऐ। जेह्ड़ा धनवान ऐ, ओह्दा धन मुक्की जाना ऐ। पिछली कमाई कीती दी मुक्की जानी, कन्नै जाना कक्ख नहीं। इक संसारी धन होंदा, इक परमात्मा स्वरूपी धन होंदा। संसारी धन होंदा जेह्ड़ा 20-25 लक्ख, 40 लक्ख रपेआ जोड़ियै अपने धियें पुत्तरें वास्तै छोड़ी जाना, एह् संसारी धन ऐ। परमात्मा स्वरूपी धन ऐ, परमात्मा दी भक्ति, ओह्दा सिमरन, ओह् छोड़ियै नहीं, ओह् कन्नै जंदा। ते जेह्ड़ा संसारी धन ऐ, ओह् इत्थै रेही जंदा। संसारी धन दुख दिंदा ऐ। जे कुसै बब्बा दे चार पुत्तर न, जिसलै जुआन होए, ब्याहे बरे, ते बब्ब बुड्ढा होई गेआ, उन्नै इक्कै पुत्तरै च रौह्ना ना। चार पुत्तर न, इक्कै बिच गै लास्ट अवस्था बिच जेह्ड़ा चंगा होग, नूंह् चंगी होग, ओह्दे बिच गै जाना, भी रुट्टी ग्राह् लब्भी जा। ते फिर जेह्ड़ा बुड्ढा ओह्दे बिच गेआ, ओह्दे कोल पैहा बड़ा ऐ, 10-20 लक्ख रपेआ ओह्दी कापी च बी ऐ। ते जेह्ड़े दूए त्रै भ्राऽ न, चार पिच्छें र'वा दे, ओह् आखदे, "इन्नै देई ओड़ना सारा किश इसी, बुड्ढा कोल 20 लक्ख रपेआ।" जिस बेल्लै कुतै प्राण निकलदे ते बब्बै दी लाश अंदर पेदी होंदी ते दूए भ्राऽ बैंक च जंदे। ओह् आखदे, "अस चार भ्राऽ आं, कापी दूए कोला पैसे निं कढाई लै।" ओह् अंदर मोए दा पेदा ऐ, उ'नेंगी पैसे दी पेदी ऐ। एह् पैसा सुख दिंदा ऐ? परमात्मा स्वरूपी धन जेह्ड़ा, ओह् कन्नै जंदा ऐ, उसी कोई चुराई नहीं सकदा, ना कोई लेई सकदा। जेह्ड़ा भक्ति करै, उसी गै मिलदा। धर्म प्रेमी बंधु, असेंगी कर्म भोगने पौंदे न अपने। जे कर्म चंगे न ते अगले जन्म बिच, औने आह्ले जन्म च, अस अज्जै दे नहीं परमात्मा कोला बिछड़ी दी एह् आत्मा, एह् आत्मा बिछड़े दे केई चिर होई गेआ, केई जन्म लेई चुके आं। केई बारी कुसै दी स्त्रियां बने आं, केई बारी पति बने आं। हर जन्म दे बिच नाता टुट्टी जंदा ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, कर्मे अनुसार फिर जन्म होई। एह् पैह्ला जन्म नहीं ऐ। कर्म असेंगी सुख दिंदे, कर्म गै दुख दिंदे। परमात्मा नहीं दिंदा। जे अज्ज दुख होआ दा ते परमात्मा नहीं देआ दा, साढ़े कर्म असेंगी दुख देआ दे। जे कर्म चंगे न ते अगले जन्म बिच कन्या रूप बिच गै कुतै जन्म होऐ ते माता पिता धनवान बनी लैना। जन्म ते मौत अपने वस च नहीं ना, ना जोरै कन्नै अस जन्म लेई सकने आं ते ना जोरै कन्नै मरी सकने आं, मरी बी नहीं सकदे। कुछ मरना चांह्दे न, उ'नेंगी मौत नहीं, कोई जीना चांह्दे न ते उ'नेंगी परमात्मा लेई जंदा। केइयें 10-10 साल होई गेआ खट्टा पर, मरना चांह्दे न, परमात्मा असेंगी मौत दे, एह्दे कोला खलासी करा, मौत नहीं। नरका दे बिच रुट्टी खा दे न। जिन्ने मर्जी पुत्तर आज्ञाकारी होन, नहीं सेवा करी सकदे। ओह् मौत मंगै दे न, उ'नेंगी परमात्मा मौत नहीं देआ दा। ते जेह्ड़े जीना चांह्दे न, 20-25 साल दा बच्चा जद्दा एक्सीडेंट होंदा, परमात्मा लेई। ना जन्म अपने वस च ऐ, ना मौत अपने वस च ऐ, दो चीजां परमात्मा दे वस च न। जे जन्म चंगे न, अच्छे कर्म कीते, इस जन्म बिच भक्ति कीती ऐ परमात्मा दी, अगले जन्म बिच, औने आह्ले जन्म दे बिच कुतै अच्छे माता पिता दा घर जन्म होंदा। फिर केह् होंदा? अच्छे माता पिता दा घर जन्म होंदा, धनवान दा घर जन्म होंदा, परमात्मा ओह्दी शकल सूरत भी चंगी बनांदा, नैन नक्श चंगे बनांदा, ओह्दे कर्में बिच विद्या लिखदा। की के कर्म इन्न कीते, इन्न सुख भोगना ऐ, सुख भोगने दे साधन बनांदा। ओह् पढ़दी लिखदी कुड़ी, जेह्ड़े ओह्दे माता पिता होंदे, धर्मात्मा होंदे, धनवान होंदे, अमीर होंदे, फिर ओह्दा ब्याह कुत्थै होंदा? जेह्ड़ी देवी पढ़ी लिखी ऐ, शैल ऐ, माता पिता बी सौखे न, ओह्दा ब्याह फिर कुतै निक्के मुट्टे बंदे कन्नै थोड़ी, कर्नल जनरल कन्नै होंदा, डीसी कन्नै होंदा। अच्छे कर्म दी निशानी दी गल्ल करां। फिर जेह्दा कर्नल कन्नै ब्याह होया, उ'नें बी भक्ति कीती दी ऐ, परमात्मा दी सिमरन कीते दा ऐ, अच्छी भक्ति कीती दी ऐ, ते तां गै ओह्दे कन्नै ब्याह होए दा, इ'यां नेईं होए दा। जे कर्म माड़े होंदे ते लफाफे चुनने आह्ले दा कन्नै ब्याह होना हा। धर्म प्रेमी बंधुओ, शराबी होना हा पति, महाभारी शराबी होना हा। नेईं परमात्मा दी भक्ति कीती दी, नेईं पति चंगा मिलेआ, नेईं भक्ति परमात्मा दी चंगी कीती दी, नेईं घरै आह्ली चंगी मिली। एह् कर्में दे अनुसार मिलदी, जि'नें जि'नें भक्ति कीती। सारी दिन खरै राम राम करदे जावे, कोई गलती होई गेदी ऐ ते परमात्मा ने महाभारी शराबी पति दित्ता। सारी दिन राम राम करदी, शामी पियै आई जंदा, खरै केह् अंग्रेजी बोलदा ऐ, सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे बी भुक्खे सेई जंदे। ऐसी स्थिति बी असें दिक्खी इस बेल्लै होआ करदी। सारे कर्म चंगे होङन, साढ़े घर पुत्तर बी चंगा होना, माता पिता दी सेवा करने आह्ला होना, उसी कोई ऐब निं होना, कोई नशेबाज निं होना, कमाई करने आह्ला होना, माता पिता दी सेवा करने आह्ला होना। जे साढ़े कर्म चंगे होङन, ते जे कर्म मंदे होए, पुत्तर बी महाभारी शराबी होना ते माता पिता गी सताने आह्ला होना, ऐब करने आह्ला होना। एह् साढ़े बुरे कर्में दी निशानी ऐ। पुत्तर नेईं दुख देआ दा, दुख असेंगी साढ़े कर्म देआ करदे, माड़े कीते दे ना, चंगे कीते दे होंदे ते पुत्तर कबत्ता पैदा गै की होंदा? माड़े कर्म से साढ़े घर माड़ा पुत्तर पैदा होया, जेह्ड़ा माऊ बब्बै गी सताने आह्ला होया, दुख देने आह्ला। कर्में अनुसार असेंगी रिश्ते मिलदे न। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाले कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधुओ, सनाना कि भक्ति साढ़े कन्नै जंदी, पुन्न बी कन्नै जंदे ते पाप बी कन्नै जंदे। जिसलै असें दुख भोगने आं ते उसलै पाप कर्म भोगा दे होंदे, जिसलै सुख भोगने आं ते उसलै अच्छे कर्म कीते दे, पुन्न कर्म कीते दे साढ़े अग्गें आए दे होंदे ते अस सुख भोगने आं। और जित्थै भक्ति छुड़कदी ऐ ना, प्राण निकलदे, उत्थूं गै स्टार्ट होई जंदी अगले जन्म बिच। फिर सना दा कि कर्में अनुसार जन्म होंदा। कोई देवी ही ना, कोई बादशाह ते रानी ओह्दी बड़ी धनवान। दिन रात परमात्मा दी भक्ति च लीन रौंह्दी ते परमात्मा गी आखदी, "परमात्मा, तू मिगी इक राजे दी रानी ते बनाई ओड़ेआ, एह् सारियां सुख सुविधाएं मिगी देई ओड़ियां, दासियां, गोलियां, राजमहलें बिच एह् मिगी देई ओड़ेआ, पर तू नेईं मिगी मिलेआ, एह् मिगी चंगियां नेईं ऐ, मिगी तू चाहिदा।" फिर ओह् मैह्लें बिच सत्संग करांदी, संतें गी बुलांदी, राम राम आखदी। इक दिन आखदी, "परमात्मा, तू ते नेईं मिलदा, अपना कोई खास बंदा, खास एजेंट गै मलाई ओड़, जेह्ड़ा तुगी मिले दा होऐ, ओह्दे कन्नै मलाई ओड़।" स्वयं जेह्ड़ा परमात्मा कन्नै संत गल्लां करदा, जेह्दी परमात्मा गल्ल मनदा, ओह् कदें संत गै मिली जाना, तां बी कल्याण होई जंदा। ऐसा संत मिला जेह्ड़ा मिगी कल्याण करी ओड़ै, मिगी ज्ञान देई ओड़ै। जगदा दीया गै दूए दीए गी बाली सकदा, बुज्झे दे दीए ने की मलाना? जेकर अग्गें गै ज्ञान नेईं उसी, उन्नै परमात्मा कन्नै मेल नेईं, ते दूए गी कदूं दस्सी ओड़ेआ? कुसै ने सनाया, रानी, बुल्ला शाह संत ऐ, जेह्ड़ा पुंछ दा संत ऐ। रानी दिन रात बुल्ले शाह गी याद करदी, ओह्दा सिमरन करदी, परमात्मा दा सिमरन करदी, ते परमात्मा गी आखदी, "बुल्ले शाह कन्नै मलाई।" इक साल होई गेआ। इक दिन बुल्ले शाह ने आखेआ, "रानी बड़ा याद करा दी, चलो उसी तारी औने आं।" आखदे ना, दो दिलों की रफ्तार एक साथ चलती है, जहां पर धुआं निकलता है वहां पर आग जलती है। जिसी सच्चे मन कन्नै कोई दिन रात सिमरै, ओह् परमात्मा दी वायरलैस ऐ जेह्ड़ी ओह्दे कोल बी चली जंदी, भामें लक्खां करोह दूर होऐ। जिसी सिमरो, ओह् बी याद करा दा होंदा। सच्चे मन कन्नै कुसै गी सिमरदे रवो, ओह् बी उसी याद करदा ऐ। आत्मा दा मेल होई। बुल्ले शाह ने आखेआ, "चलो रानी गी तारी औन्ने आं, दिन रात मेरा सिमरन करा दी।" बुल्ला शाह आया शैह्रा बाह्र, सुक्की दी नदी ही, उत्थै बैरी दियां सुक्की दियां लकड़ियां लगी पेआ ताड़न। कुसै ने दिक्खेआ, उन्नै जाइयै सनाया रानी गी, "रानी, जिस बुल्ले शाह गी तूं सिमरन करनी, याद करनी, बुल्ला शाह आए दा ऐ।" रानी आखन लगी, "कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "बाह्र शैह्रा दा सुक्की दी नदी ते रेता बिच सुक्की दियां लकड़ियां, बैरी दियां ढींगरियां ताड़ी जा दा।" रानी ने जि'यां सुनेआ, नंगे पैरें जुत्ती खोह्ली ओड़ी, शुक्र कीता कि में संत गी मिलन जा दी आं, में नुक्कां लाइयै निं जाना। पैदल गेई, दासियां गोपियां कन्नै गेइयां ओह्दे दासियां, जाइयै प्रणाम कीती। आखन लगी, "बुल्ला शाह तूं ऐं?" आखन लगा, "रानी, में आं बुल्ला शाह।" आखन लगी, "एह् केह् करा दा ऐं?" आखन लगा, "बाग ला दा।" रानी बोली, आखन लगी, "एह् बाग बेचना ऐ?" "बुल्ले शाह, मी पैसे निं देई सकदी, मुल्ल निं देई सकदी, मोख दस्स किन्ना लैना?" बुल्ले शाह ने आखेआ, "मेरा बाग केह्ड़ा कम्म ऐ? संतें दा जीवन गै जन कल्याण लेई होंदा ऐ। रानी, तेरे वास्तै गै में आया, तूं 1.25 रपेआ दे दे ते बाग तेरे नांऽ लाई ओड़ना।" रानी ने 1.25 रपेआ दित्ता। बुल्ले शाह ने केह् कीता? इक ढींगरी लेई, लकड़ी लेई ते रेता पर लिखी ओड़ेआ। रेता पर, "हे परम पिता परमात्मा, एह् रानी बड़ी धर्मात्मा ऐ, एह् तेरी भक्ति करदी ते मेरी बी सिमरदी ऐ, मेरी भक्ति बी इस रानी गी फलादेश मिलै जेह्ड़ी मी करा दा, ते एह्दा बाग स्वर्ग लोकें बिच लग्गी जा।" लिखी ओड़ेआ उन्नै रेता पर, जमीना पर। आखन लगा, "रानी, जा, तेरा बाग लग्गी गेआ।" रानी ने मत्था टेकेआ, उठियै। राती बेल्लै राजा सुत्ता हा ते सुत्ते दे सपना आया ते सपने बिच स्वर्ग लोकें चली गेआ। केह् निं करदा बंदा सपने च? सपने च पूरा शरीर धारण करदा ऐ, जि'यां जींदे जागदे कार्य करदा, सारे सपने बिच करदा ऐ। उसी एहसास होंदा कि में पूरे शरीर कन्नै चला। रोंदा ऐ, हसदा ऐ, दौड़दा ऐ, सारा किश आभास होंदा ऐ। आभास इ'यै होंदा कि में जागा दा। तां गै डरदा ते रोंदा, सपने च डरदा दिखदा ऐ, आवाज निकली जा रोने दी। राजा स्वर्ग लोकें बिच चली गेआ, अमर फल बाग दिक्खेआ, अंदर जान लगा, पैह्रेदारें रोकी ओड़ेआ। "राजा, तू अंदर नहीं जाई सकदा।" उन्नै आखेआ, "की नहीं जाई सकदा?" उन्नै आखेआ, "मृत्यु लोक बिच इक राजा ऐ, ओह्दी रानी ऐ, एह् बुल्ले शाह ने बाग ओह्दा लाए दा ऐ। मरने दे बाद उस रानी ने एह् स्वर्ग लोकें बिच औना ते अमर फल बाग एह् बुल्ले शाह ने लाए दा होना।" नांऽ सुनेआ ते बड़ा खुश होआ। आखदा, "मेरी गै रानी ऐ ओह्, ओह् बड़ी भगतनी ऐ, ओह्दा बाग ऐ ते मेरा गै होआ ना, हून ते में अंदर जाई सकना।" गल्ल सपने दी ही। उ'नें आखेआ, "राजा, नेईं जाई सकदा।" "की नेईं जाई सकदा?" उ'नें आखेआ, "संसार बिच जेह्ड़ी चीज राजा दी ऐ, ओह् रानी दी ऐ, जेह्ड़ी रानी दी ऐ, ओह् राजे दी ऐ।" पति कोला स्त्री केस करियै ते हिस्सा लेई लैंदी, पुत्तर पिता कन्नै केस करियै हिस्सा लेई लैंदा, भ्रा भ्रा कन्नै केस करियै हिस्सा लेई लैंदा। जेह्ड़ी परमात्मा दी भक्ति ऐ, इत्थै ना कुसै दा केस चलदा ते ना हिस्सा थ्होंदा। तेरा एह्दे बिच कोई हक निं ऐ, ओह्दी भक्ति ओह्दा बाग ऐ, मरने दे बाद उस रानी ने इत्थै औना, तूं निं जाई सकदा अंदर। राजे गी गुस्सा चढ़ेआ। धनवान हा, राजा हा, बड़ी जल्दी गुस्से च आई गेआ कि इक सिपाही मेरे अग्गें अड़ा दा। उन्नै तलवार कड्ढी म्यान चा ते गुस्से च बोलेआ, "में अंदर लगा जान, तू रोकी लै मिगी।" इन्नी चिरे जाग आई, ऐ ते सपना। जाग आई, राम राम करदा खट्टा पर उट्ठियै बेही गेआ। दिक्खेआ, सपना टुट्टी गेआ, सपना ताजा हा, उस्सै बेल्लै आए दा चेता हा। रानी कोल सुत्ती दी ही, उसी ल्हाया जगाया, "रानी, जे चार ब्राह्मण दित्ते ते कट्ठे, जे तीर्थें गे ते कट्ठे गे, जे हवन जग कीता कट्ठे कीता, मेरे कोला बक्खरे बक्खरे तू बाग कनेह् लोआए दे न?" रानी बोली, आखा दी, "हे पतिदेव, हे राजा, मी कोई बाग नहीं लोआए दे।" "कुत्थै बाग लोआए दे?" उन्नै आखेआ, "मी सपने दे बिच स्वर्ग लोक चली गेआ, उत्थै तेरा अमर फल बाग लग्गे दा ऐ। में पुच्छेआ, अंदर जान लगा, मिगी नेईं जान दित्ता। उ'न्नै आखेआ, "फिर?" उ'न्नै आखेआ, "सपाही ने दस्सेआ, जेह्ड़ा पैह्रेदार ऐ उत्थै, कि फलाना फलानी रानी ऐ, बुल्ले शाह ने ओह्दा बाग लाए दा।" रानी गी चेता आई गेआ, परसों दी गल्ल ऐ। आखन लगी, "परसों दी गल्ल ऐ, में दिन रात परमात्मा दी सिमरन करदी ही, मिगी कुसै ने सनाया बुल्ला शाह बी रब्ब कन्नै गल्लां करदा, में बुल्ले शाह दा बी सिमरन करना। हे परमात्मा, तू नेईं मिलदा ते अपना खास बंदा मिगी मिलाई।" संत परमात्मा दे खास बंदे होंदे। बुल्ला शाह मिगी मिलेआ, ओह् नदी दे उप्पर सुक्की दियां बैरी दियां लकड़ियां रेता बिच ताड़ा दा हा। संत दी अपनी दुनिया होंदी, बादशाह दा बादशाह होंदा। में उसी पुच्छेआ, "बुल्ले शाह, केह् करा ना?" आखना, "रानी, बाग ला ना।" में आखेआ, "बाग बेचना ऐ?" आखना, "बेची ओड़ना, मेरा केह्ड़ा कम्म ऐ?" में आखेआ, "में मुल्ल निं देई सकदी, मोख दस्स।" उन्नै 1.25 रपेआ मंगेआ, में 1.25 रपेआ दित्ता। उन्नै रेता पर लिखी ओड़ेआ, "जा रानी, तेरे नां बाग लाया।" ओह् बाग निं लग्गे दा होऐ। राजा आखन लगा, "रानी, उ'ऐ बाग लग्गे दा।" संतें दी कीती दी परमात्मा बी रद्द निं करदा जे संत चज्जा दा होऐ। परमात्मा दी कीती दी संत रद्द करी ओड़दा, मिगी एह् गल्ल मंजूर नेईं, ते परमात्मा गी मन्नने पेई जंदी ऐ। संत होऐ कोई तां। रानी, तुगी मरने दा कोई डर नहीं है। सज्जनो, कुसै गी कोई डर नहीं है मरने दा, जे कदे कर्म चंगे हो तां। कर्म मंदे होंदे न, पाप करने आं, बड़े बड़े बुरे कर्म करने आं, मरदे होई डर लगदा, हून अग्गें केह् बनना? समां ते मिलदा नहीं मरदे होई, उम्र ते होर लभदी नहीं। जेह्ड़े पिच्छें बुरे कीते दे न, ओह् परमात्मा रील चाढ़ी दिंदा ओह्दा अग्गें। जिसलै बंदा बंदे गी निं पन्छानदा, सिद्धी टिकटिकी लग्गी जंदी उसी, परानियां यादां, पाप अग्गें आवा दे होंदे। फिर डर लगदा। डर इस करियै लगदा ऐ, खरै केह्ड़ी जूनी बिच जाना हून, किन्ने दुख भोगने। रानी, तुगी मरने दा कोई डर नहीं है, तेरा ते अग्गें बाग लग्गे दा स्वर्ग लोकें बिच, बुल्ले शाह ने लाए दा ऐ। तू बड़ी धर्म आत्मा है। ते बुल्ले शाह ने बाग लाए दा ऐ, ते कोई गल्ल नहीं, जे बुल्ला शाह बाग लांदा ते में बी लुआई लैना ओह्दे कोला इक। उन्नै आखेआ, "पति देव, लुआई लैओ।" उन्नै आर्डर कीता सपाहियें गी, उन्नै आखेआ, "जाओ, बुल्ला शाह जित्थै लभदा पकड़ी आह्नो।" कदें जोरै कन्नै बी बाग लगदे, संतें कोला आशीर्वाद जोरै कन्नै बी थ्होंदे न। सपाही चली गे बुल्ले शाह दे उप्पर। बुल्ला आखदा, "लोकें गी पता लग्गी गेआ कि में परमात्मा कन्नै गल्लां करना, चलो छप्पी जाओ दुनिया कोला।" बुल्ला आखदा, "चल बुल्लेआ, उत्थै चलचे जित्थै लोकी अन्ने, ना कोई साढ़ी जात पछाने, ना कोई सानू मन्ने, सानू दुनिया पागल आखै, उस देश दे विच चलो।" बुल्ला शाह चली। 6 म्हीने लंघी गे, बुल्ला शाह नेईं लब्भा। राजे ने सपाहियें गी डांटेआ, होर फौज लाई कि तुसें बुल्ला शाह नेईं लब्भा दा। सपाही लगे आखन, "बुल्ले शाह, तू संत ऐ, सारी बक्खी दिक्ख, असेंगी निक्खर थ्होआ दी ऐ, बादशाह छोड़ा दा निं ऐ, तू लब्भा दा निं ऐ, सारी खलासी ते करा एह्दे कोला, राजे कोला। बाग ला नेईं ला, असें बागा कन्नै की लैना ऐ, ते सारी ते खलासी करा, कुतै दर्शन।" संत ने पुकार सुनी लेई, उन्नै आखेआ, "केह्ड़ा बदोबदी बाग लुआई लैना, राजे गी ते मिली आना में।" गेआ, जिस नदी दे बिच अग्गें रानी दा बाग लाए दा, उत्थै गै जाइयै मुड़ियै लेई पे बैरी दियां लकड़ियां ताड़न। बस प्रगट होई गेआ। कुसै ने दिक्खेआ, उ'नें जाइयै सनाया राजे गी। उ'न्नै आखेआ, "बुल्ला शाह आए दा ऐ।" उ'न्नै आखेआ, "कुत्थै ऐ?" उ'न्नै आखेआ, "फलाने फलाने नदी च, सुक्की दी नदी, बैरी दियां लकड़ियां सुक्की दियां रेता च ताड़ा दा, शदाई जेहा लग्गा दा ऐ। आखना रानी दा बाग बी उत्थै गै लग्गे दा ऐ। कड्ढो मेरा रथ बाहर।" रथ कड्ढेआ, सैना दी टुकड़ी कन्नै सपाही ले, रथा पर चढ़ेआ गेआ। जाइयै रथा परा उतरेआ, पैरें दा जुत्ती नहीं खोली। आखदा, "बुल्ला तूं?" आखदा, "राजा, मी आं बुल्ला, मेरी रानी दा बाग तू लाए दा ऐ?" उन्नै आखेआ, "मी लाए दा ऐ।" उन्नै आखेआ, "हून केह् करा दा?" आखदा, "बाग ला दा।" "तेरा बाग लाए दा अग्गें लग्गी जंदा ऐ?" उन्नै आखेआ, "की नहीं लगदा?" उन्नै आखेआ, "बाग बेचना ऐ?" आखना, "बेची ओड़ना।" आखना, "बोल, किन्ने पैसे लैने न?" "2 लक्ख रपेआ।" आखदा, "मेरी रानी दा किन्ने दा लाया हा?" आखा, "1.25 रपेऽ दा।" "मेरे कोला 2 लक्ख की मंगा दा ऐ?" आखदा, "इस करियै मंगा दा कि तेरा बाग लग्गना नहीं राजा। जेह्ड़े बाग अग्गें लगदे न ते संत आशीर्वाद दिंदे न, ओह् मुल्लें निं लगदे। परमात्मा मुल्लें निं बिकदा, ओह् प्रेम ते शरधा कन्नै बिकदा ऐ। तेरा बाग निं लग्गना, रानी तेरी धर्मात्मा ऐ। उन्नै मिगी पुच्छेआ हा कि में मुल्ल निं देई सकदी, परमात्मा दी कीमत निं पाई सकदी, मिगी मोख दस्स, केह् देआं? उन्नै 1.25 रपेआ दित्ता, में ओह्दा नांऽ लिखी ओड़ेआ। ओह् नंगे पैरें आए ही मेरे दर्शन करन, तूं रथा पर आया ते पैरें दा जुत्ती निं खोह्ली, सुआदा दी प्रणाम निं कीती। तुगी संतें गी मिलने दा पता नेईं ऐ कि संतें गी कि'यां मिलदे न, कि'यां प्रणाम करदे न। तूं सत्संग निं सुने दे। संत मिलन को जाइए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे बढ़े कोटि जग समान। इक इक कदम चलै बंदा सत्संग सुनने लेई, गुरु आह्ली बक्खी ध्यान होऐ ते सत्संग सुनन जा दा होऐ, इक इक कदम दा इक अश्वमेध जग दा फलादेश मिलदा। जे निंदेआ चुगली करदे, साग त्रोड़दे ते इक दूए दियां चुगलियां करदे जाना होऐ, सत्संग जाने दा बी कोई अर्थ नहीं। परमात्मा दा सिमरन करदे जाना और उत्थै सत्संग सुनियै ओह्दा सिमरन करदे करदे आई जाना। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिन्ने मर्जी कोई वेद शास्त्र पढ़ी लै, जे अमल नहीं करे ते कुसै लेखै। भक्ति भी अपने धर्म दे विच रहियै करे, तां भक्ति फलदी ऐ, तां फलादेश दिंदी ऐ, नहीं ते भक्ति भी फलादेश नहीं दिंदी। रोज कोई मंदर जा, शिव जी दा जल चढ़ा, लम्मा टिक्का ला, बडलै 4 बजे रोज रौला पांदा होऐ, "ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय", ते आनियै माऊ बब्बै गी पुत्तर गालीं देऐ, ते सत्त जन्म बी जल डोलदा र'वै ना, सत्त जन्म, ते शिव जी बी मिलदा निं ऐ, दर्शन निं दिंदा। ओह् बी आखदा ऐ कि पैह्लें माता पिता दी सेवा कर, फिर मिगी जल डोल, भामें थोड़ा चढ़ा, मैं तां बी तुगी दर्शन देंग, कर्म ते चंगे कर। माऊ बब्बै गी गाली दिंदा ई, हुक्म निं मनदा, सताना ई, मेरे पर जल डोलना ई, मेरे दर्शन चाहना ई, ओह् निं दिंदा। सज्जनो, मंदर भी तां पार लांदा जे कम्म चंगे करे। मंदर जा बंदा ते कम्म करे कबत्ते, ते मंदर भी पार नहीं लांदा, कोई गुरु भी पार नहीं लांदा, भावें जिन्ना मर्जी पहुंचे दा होऐ, गुरु भी पार नहीं लांदा। पार लांदे बंदे दे कर्म, कर्म चंगे करने। जेह्ड़े बड़े अच्छी भक्ति करदे, सिद्धे सारे न, उंदी परमात्मा राखी करदा कि मेरा संत कुद्धर जा दा ऐ, किस स्थिति बिच ऐ, इन्नी भक्ति करे। कबीर जी ना नदी च बिच्चू रुढ़दा जा रहा हा, कबीर गी तरस आई गेआ, बिच्चू रुढ़ा दा। उन्नै इ'यां तली थल्लै दित्ती ते बिच्चू गी चुक्केआ, बाहर कड्ढन लगा। जिसलै पानिया चा बाहर आया, बिच्चू ने डंग मारे, ओह्दा आखेआ, "छुड़की गेआ मुड़ी बिच।" दूई बारी फिर हत्थ दित्ता उन्नै, जिसलै पानिया कोला बाहर कीता, सुक्का आया, ओह्दी तली उन्नै फिर डंग मारेआ, फिर छुड़की गेआ। फिर कबीर त्री बारी जिसलै हत्थ दिंदा ऐ ते कबीर दा चेला बोलेआ, आखदा, "गुरु जी, बार बार चुक्का दे ओ, इसी बचा दे ओ, बार बार डंग मारा दा ऐ, ते इसी रुढ़न देओ, इसी जान देओ, इसी कैह्ली बचा दे ओ?" कबीर बोलेआ, आखा दा, "बच्चू, नेईं, जे एह् निं अपना सुभाऽ बदला दा, डंग लाने दा मुड़ा दा, ते मेरा कम्म ऐ बचाना, मी अपना सुभाऽ की बदली ओड़ां?" उन्नै चुक्कियै त्री बारी बाहर सुट्टी ओड़ेआ। जेह्ड़ा भला करने आह्ला ऐ, ऐसा परमात्मा ने बनाए दा, ओह् बुरा कुसै दा करी गै नहीं सकदा, ते जिसी बनाए दा गै बुरा करने आह्ला सुभाऽ ऐ, ओह् भला बी नहीं करी सकदा। एह्दा कम्म ऐ डंग मारना, मेरा कम्म ऐ बचाना। असें सारे दुश्मन दा बी भला मंगना चाहिदा। परमात्मा, भामें साढ़ा दुश्मन ऐ, इसी बी बुद्धि दे, अकल दे, एह् बी तेरा सिमरन करै, अच्छे कर्म करै। उसी परमात्मा आखदा, "एह् मेरा स्हेई भगत ऐ।" जिन्न कुसै दा बुरा इच्छना ऐ, ओह् परमात्मा गी बंदा चंगा नहीं लगदा। असें अपनी करनी तरना ऐ, जिन्न बुरा करना, उन्न अपनी करनी तरना, उन्न भोगने न। बोलो श्री राम जय राम जय जय राम, बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, एह् संसार इक सरां ऐ। सरां कुसी आखदे? जित्थै कोई 4, 5, 10 दिन रेहियै चली जा। अस बी वृंदावन तीर्थें जन्ने आं गड्डी लेइयै, ते कुत्थै रौह्ने आं? सराइं बिच रौह्ने आं। उत्थै 2, 4 दिन, 10 दिन रौह्ने आं ते फिर चली औने आं। फिर उत्थै कौन औंदा? नमें मुसाफर आई जंदे। इ'यां गै एह् परमात्मा ने पूरा संसार, एह् परमात्मा दी सरां ऐ। इत्थै पराने बजुर्ग चली जंदे ते नमें बजुर्ग आई जंदे, नमें बच्चे आई जंदे, बारी-बारी कन्नै सारे आवै जा करने आं। एह् जेह्ड़ा साढ़ा घर ऐ, एह् बी इक सरां ऐ। एह् घर है निं जे अपना, अपना घर है निं। कुत्थै र'वा दे आं अस? सराईं बिच र'वा दे आं। जे कोई आखै, "नेईं, सराईं च र'वा दे, अपने घरै च र'वा दे आं", उसी पुच्छै कोई, "तेरा पड़दादा कुत्थै ऐ, बाबा कुत्थै ऐ?" इस्सै घरै बिच रेहियै चली गेआ, सराईं बिच रेहियै चली गेआ, घर ओह्दा कन्नै निं गेआ, एह् घर नेईं ऐ, एह् बी सरां ऐ। और सराईं कन्नै इन्ना प्रेम नहीं करना चाहिदा, इसी सरां समझियै रौह्ना होऐ ते प्रेम बनदा गै नेईं घरै कन्नै, भाएं बंगला बी की नेईं होऐ। उसी पता, में 4 दिन लेई र'वा ना। जि'यां अस सराईं च रौह्ने आं ते ओह्दे कन्नै प्रेम नेईं ना करदे, भाएं किन्नी शैल होऐ बाह्र, एह् साढ़ी ओह् निं ऐ, एह् सरां ऐ। 10 दिन लेई दे आं इत्थै, ओह्दे कन्नै प्रेम नहीं करदे, लेकिन सफाई ते जरूर करनी ऐ, उसी सोतने ते है, रातीं सौना बी है ना। इ'यां गै घरै गी सरां समझियै सफाई बी रक्खनी, रौह्ना बी बिच, लेकिन इसी अपना नेईं समझना। सराईं बिच र'वा दे। फिर केह् होंदा? एह् घर मरदे होई चेता निं रौंह्दा, चेता निं औंदा। जे एह्दे कन्नै प्रेम करगे ते मरदे होई साढ़ा ध्यान घरै बिच रौह्ना ऐ। फिर जा मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, उद्धर गै जीव दा वास होंदा ऐ। इस करियै अंत समें बेल्लै असेंगी घर नेईं चेता औंदा, जे प्रेम नेईं होऐ। जेह्दे कन्नै प्रेम होऐ, उ'ऐ बंदा मरदे होई चेता। बोलो श्री राम जय राम वाले कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, इस संसार बिच्चा, जगत सरां बिच्चा, परमात्मा दी सरां बिच्चा, सारे अपनी अपनी जीवन यात्रा, जीवन यात्रा। हरिद्वार वृंदावन जन्ने आं म्हीने लेई, 15 दिन, ओह् 15 दिनें दी यात्रा ऐ। एह् जीवन यात्रा, जिन्ना चिर रौह्ना असें संसार च रौह्ना, जीवन यात्रा जिसलै पूरी होई ते परमात्मा ने असेंगी बुलाई लैना। बुलाने दे बाद लेखा जोखा करियै ते फिर असेंगी मुड़ी भेजी देना, भई एह् जेह्ड़े कर्म करी आए दे, मुड़ी भोगी आओ जाइयै। कर्म भोगने वास्तै साढ़ा दूआ जन्म होई जाना। औना इत्थै गै मुड़ियै। एह् निं पता कु'दे पुत्तर बनना ऐ ते पति कु'न बनना ऐ ते पत्नी कु'न बननी ऐ। जि'नें जि'नें कर्म नेह् नेह् रिश्ते बनी जाने न। इस संसार बिच्चा, इस सरां बिच्चा, जगत सराय बिच्चा सारें बारी-बारी अपनी जीवन यात्रा पूरी करियै प्रभु चरणें बिच लीन होई जाना ऐ। जि'यां अज्ज साढ़े बिच्चा चौधरी जीत राज जी अपनी जीवन यात्रा पूरी करियै प्रभु चरणें बिच लीन होई, अज्ज उं'दा दस्सें दा सत्संग ऐ। एह् बी मेरे भागें च लिखे दा हा करना, में बड़ी नां कीती, मिगी दो त्रै सत्संग हे, लेकिन पता निं थुआढ़ी शरधा किन्नी ही जां कोई मरने आह्ले दी आत्मा दी किन्नी ख्वाहिश ही। में सारे प्रोग्राम मिस करियै आने पेआ, द'ऊं त्र'ऊं जगह प्रोग्राम हा, इस करियै ओह् बी अपने परमात्मा दे चरणें बिच लीन होई गेई आत्मा।